नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर प्रदेश में ये दिन मानसून मेहरबान बाटे। आपके बता दें कि मानसूनी बारिश से सूबे के लोगन के भीषण गर्मी से राहत मिल रहल बाटे, मगर कुछ इलाका में ये बारिश आपन जमकर कहर भी बरसा रहल बा। अब उत्तर प्रदेश के लोगन के मन में यह सवाल बा कि आखिर बारिश का हाल अब कैसन रही। आप सबको बता दी कि आगामी मौसम के लेके मौसम विभाग द्वारा लेटेस्ट अपडेट जारी कल गई। मौसम विभाग के अनुसार 4 अगस्त से उत्तर प्रदेश के 20 जिला में झमाझम बारिश का संभावना बाटी और वहीं पूरा उत्तर प्रदेश में एक असर देखे के मिली। कई इलाका में तेज से लेके हल्का बारिश देखे के मिल सकेला। आईएमडी द्वारा कई जिला में वज्रपात के लेके भी अलर्ट जारी कल गई। बिजनौर, मुरादाबाद, रामपुर, बरेली, पीलीभीत, जालौन, हमीरपुर, महोबा, झांसी, ललितपुर, बांदा, चित्रकूट, कौशाम्बी, प्रयागराज, फतेहपुर, सोनभद्र, मिर्जापुर, चंदौली, वाराणसी और संत रविदास नगर और आसपास के इलाका में भारी बारिश होखे का संभावना जतावल गईल बाटे। आपको बता दें कि मौसम विभाग के अनुसार गौतम बुद्ध नगर, बुलंदशहर, अलीगढ़, मथुरा, हाथरस, कासगंज, एटा, आगरा, फिरोजाबाद, मैनपुरी, इटावा, औरैया, बिजनौर और अमरोहा में बादल गरजले के साथ ही साथ बिजली गिरने का भी संभावना बाटे। वहीं बांदा, चित्रकूट, कौशाम्बी, प्रयागराज, फतेहपुर, प्रतापगढ़, सोनभद्र, मिर्जापुर, चंदौली, वाराणसी, संत रविदास नगर, जौनपुर, गाजीपुर, कन्नौज, कानपुर देहात, कानपुर नगर, उन्नाव और रायबरेली में बादल गरजले के साथ ही साथ बिजली गिरले और आगामी दिने में भारी बारिश का अनुमान बाटे। वहीं अगर मानसून का बात कर जाओ तो मानसून के एंट्री के साथ ही साथ पूर्वांचल के जिला में झमाझम बारिश देखे के मिलल रहे, जौने में गोरखपुर, देवरिया, बलिया, बस्ती, कुशीनगर, मऊ, वाराणसी के आसपास के इलाका में झमाझम बारिश भइल, जेकरे बाद सड़कन पे जल जमाव से लेके नदियन के जलस्तर में भी बढ़ोतरी देखे के मिल रहे और एक बाद भीषण गर्मी से लोगन के राहत मिलल। पारा में भी 4 से 5 डिग्री तक का तेजी से गिरावट देखे के मिलल रहे और वहीं जैसे ही मानसून का रफ्तार धीमा पड़ल तो भीषण गर्मी फिर एक बार चाप लेलस और लोगन के भीषण गर्मी का सामना करे के पड़ल, पसीना छूटे लगल। हालांकि लोगों का इंतजार रहे कि मानसून कब रफ्तार पकड़ी और एक बार फिर अब मानसून अब अपने रफ्तार में आवे वाला बाटे और उत्तर प्रदेश के कई जिला में लगातार बारिश देखे के मिल सकेला।